अच्छा साईं, अल्फता टाउन में त काफ़ी फैसिलिटीज़ आहिनि, काफ़ी वण हे हो बिल्डिंग्स ऐं ड्रेनेज सिस्टम तमामु सुठो आहे बिजली जो बि। ऐं शांति नगर में मांखे जेको आहे जेको सेकंड टाइम मुंहिंजे हिसाब सां तव्हां प्लाटिंग कई शांति नगर कई साईं, होॾे रिसोर्सिस जी काफ़ी कमी आहिनि। मूं वारा मेट काफ़ी चवनि था ड्रेनेज सिस्टम सुठो न आहे। ऐं साईं इहो भला छो मटाई वारो छो सलूक था कयो तव्हां? अलफ़ता में एतिरो सहूलियतूं आहे होॾे छो साईं? साईं हाणे थोरो अचूं तालीम खां अलावा ॿी शायदि थोरो डिस्कशन कयूं त अलफ़ता मॉडल टाउन ठाहिण जो तव्हांजो मक़सदु छा हुयो, ख़ासि करे ॾेर? साईं आख़िरी इल्ज़ाम आहे तव्हां ते। तव्हांखे यादि हूंदो 2012 में मुंहिंजे जेको आहे चाचो जेको गोस्ता गोरखदास आहे मुंहिंजो वालिद साहिबु ऑपरेशन मैनेजर MCB बुधराम, त 2012 में हितां तव्हां प्लाट वरितो हेॾे शांति नगर में ई। त तव्हांजी अल्फता टाउन जी सेकंड फेज़ में असांजो जेको प्लाट आहे उहो कॉलोनी जे अंदरि अची वियो। मतिलबु असांजी इहो फॉर्चूनेट असांजी ख़ुशनसीबी हुई। ऐं पोइ वरी तव्हां छा कयो, मतिलबु उन प्लाट खे जेको आहे असांखे कॉलोनी मां ॿाहिरि कढे ॾिनो। ऐं उहे डॉक्यूमेंट्स बि असां वटि जेके आहिनि मतिलबु अल्फता जे अंदरि वारी जॻह जा आहिनि। त साईं इहो थोरो असांखे ॾुख रहियो तव्हांजो इहो। साईं काफ़ी सुठो टाइम स्पेंड कयो आहे तव्हां देरकी में। त जेको आहे देरकी जे शागिर्दनि में शहूर आहे या न? मां त ॾिसां थो त अहिड़ो ख़ासि मूंखे नज़र नथो अचे। का चङे मक़सद जे लाइ जेको आहे शागिर्द हमेशह पंहिंजो जेको आहे ख़ासि करे देरकी जा पेर पोइ नथा हटनि, बाक़ी आवारनि कमनि में लॻा पिया आहिनि। थोरो तव्हां डिफाइन कयो। त ॼाम फ़ता लॉ कॉलेज खोलण जी सोच तव्हांखे कॾहिं आई? अॼु संडे जे ॾींहं ते जेको आहे हिकु ॿी मौज़िज़ शख़्सियत असां सां गॾु आहिनि, साईं जाम अब्दुल फ़ताह समेजो साहिबु। साईं अस्सलाम वालेकुम। सलाम साईं, ख़ुश आहियो? तबियत ठीकु आहे? दुआ ठीकु ठाक, तव्हां ॿुधायो कीअं? अल्लाह जा मालिक जी एहसान, अल्लाह जे रसूल जी महिरबानी आहिनि बाबा। दोस्तों साईं जेको आहे हाणे जाम फ़ताह लॉ कॉलेज जी जेको आहे शुरू कयो आहे, त उन हवाले उन जे हिसाब सां जेको आहे साईं सां मुंहिंजो जेको आहे पहिरें बि काफ़ी दिलि में ख़्यालु आयो त जेको आहे टाइम वठां, पर अॼु मां ॾिसां थो त रिलैक्सड फील कनि था साईं जन। त अॼु मां मौक़ो ॾिसी करे चोखो हणी आयो आहियां। त साईं पहिरीं ॻाल्हि पहिरियों सुवालु मुंहिंजो इहो आहे त ॼाम फ़ताह लॉ कॉलेज खोलण जी सोच तव्हांखे कॾहिं आई? जीअं त भाईजान ॾिसां, मां जो वास्तो लॉ सां आहे। मां पाण लॉ जो तालिब रहियो आहियां, तालिब इल्म रहियो आहियां। 85 में मां सिंध लॉ कॉलेज हैदराबाद मां LLB कई हुई। ऐं उन खां पोइ 86 में मां उतां ॿाहिरि निक्सस यूनिवर्सिटी मां पढ़ी। उन खां पोइ मां 90 जे दौरान वरी वकालत शुरू कई। पोइ कुझु टाइम सखर में 2 साल, उन खां पोइ वरी घोटकी। पोइ वरी जॾहिं घोटकी ज़िलो शिफ्ट थी आयो हिते, पोइ मुसलसिल हिते ई वकालत कई। रेगुलर वकील हुयुसि। घोटकी में नायब सदर बि रहियो आहियां ज़िले बार जो, जनरल सेक्रेटरी घोटकी बार जो रहियो आहियां। उन खां पोइ वरी मुंहिंजी प्रैक्टिस थोरी ख़तमु कई, छाकाणि त मूं ते तमामु घणियूं ज़िमेवारियूं आहिनि। हिकिड़ो त पंहिंजी बिरादरी जूं, ॿियो वरी लोकल मज़दूर यूनियनूं हूंदियूं आहिनि, उन जूं ज़िमेवारियूं। टियों वरी इहो त मां तरक़ी पसंद पार्टी जो सीनियर वाइस चेयरमैन आहे, मूंखे हुते बि टाइम ॾियणो पवंदो पार्टी खे। उनजे करे मां रेगुलर प्रैक्टिस जेकी आहे ख़तमु करे छॾी। पर गुज़िरियल 4 सालनि खां दोस्तनि तमामु घणो मजबूर कयो त तव्हां ॾेर की बार जा प्रेसिडेंट थियो। ऐं पोइ मूंखे जेको आहे सो ॾेर की बार जो प्रेसिडेंट कयो वियो। उन खां बाद में जेको मां हिन महिल ताईं प्रेसिडेंट आहियां। पोइ वरी असां वटि जीअं त सिविल कोर्ट हिकिड़ी हुई, हाणे इनशाला वरी अल्लाह जी महिरबानी सां चीफ जस्टिस साहिबु इफ्तिख़ार पंहिंजो शेख साहिब जी महिरबानी सां, अहमद अली शेख साहिब जी महिरबानी सां सीनियर सिविल जज जी कोर्ट बि ॾेरकी में वठी आयासीं। ऐं उन खां बाद में एडिशनल सेशन जज जी कोर्ट बि अची वई। ऐं उन खां पोइ लेबर कोर्ट बि वठी आयासीं, जेके असां वटि बिल्डिंग न हुजण जे करे असां मीरपुर खे ॾिनीसीं। पोइ जॾहिं मुसलसिल दोस्तनि सां राब्ते में रहियुमि त महसूसु कयो त जिते हिकिड़े सुठे इदारे जो हुजणु लाज़मी आहे। जीअं त असांजे लॉ कॉलेज में सवाइ कराची हैदराबाद जे ॿियनि लॉ कॉलेजिस में क्लासिस वग़ैरह कोन हलंदा आहिनि। पोइ उनजे करे मुंहिंजो हिकिड़ो शौक़ु थियो त असांखे लॉ कॉलेज खोलणु घुरिजे ऐं रेगुलर क्लास हलाइणु घुरिजनि। त उनजे करे इहा जेकी आहे सो असां परमिशन वरिती आहे ख़ैरपुर यूनिवर्सिटी खां। ऐं हिकिड़ी बैच जो असांजो इम्तिहान थी वियो आहे। ऐं हफ़्ते में असां 4 ॾींहं क्लासिस हलाईंदा आहियूं, सूमर, ङारो, अरवा, ख़मीस। हुन में कुझु हितां जा लेक्चरार हूंदा आहिनि, कुझु
घोटकी जा कुछ मीरपुर जा दोस्त आहिनि, तो अहिड़े ई नमूने सां शौक़ु थियो त हिकिड़ो सुठो इदारो ठाहे वञिजे। असां हुजूं न हुजूं, इदारा हूंदा त घटि में घटि माण्हुनि जे दिलनि में असां रहंदासीं। ऐं उनजे करे ॿियो तव्हांखे इहा ख़बर हुजे त मूंखे औलाद कोन्हे, मां पंहिंजे जेको सारी शइ आहे उहा ट्रस्ट में ॾेई छॾी आहे। त मां चाहियां थो त अहिड़े क़िस्म जा इदारा ठाराए वञनि। अलफ़ता ट्रस्ट में बि असांजो आहे, जंहिंमें अखियुनि जूं कैंपूं लॻाराईंदा आहियूं ऐं आर ओ प्लांट्स वग़ैरह आहिनि, एम्बुलेंस वग़ैरह आहिनि। त उनजे करे असां चयोसीं अहिड़े क़िस्म जो कोई हिकिड़ो इदारा खोले वञूं, कॉलेज खोले वञूं, यूनिवर्सिटी खोले वञूं, जीअं असांजे मरण खां पोइ बि हिकिड़ा इदारा हूंदा जेका जंहिंखां माण्हू मुफ़ीद थींदा ऐं घटि में घटि चङे नमूने सां चङे नाले सां यादि कंदा। उनजे ई करे हिकिड़ो नेक नियति जी बुनियाद ते अची असां ही कॉलेज खोलियो। साईं काफ़ी सुठो टाइम स्पेंड कयो आहे तव्हां देरकी में। त जेको आहे देरकी जे शागिर्दनि में शहूर आहे या न? मां त ॾिसां थो त अहिड़ो ख़ासि मूंखे नज़र नथो अचे। का चङे मक़सद जे लाइ जेको आहे शागिर्द हमेशह पंहिंजो जेको आहे ख़ासि करे देरकी जा पेर पोइ नथा हटनि, बाक़ी आवारनि कमनि में लॻा पिया आहिनि। थोरो तव्हां डिफाइन कयो। छा आहे त असां वटि फ्यूडल सिस्टम आहे भाईजान, असांजे ज़िले खे बदकिस्मती आहे जो घटि में घटि 12-14 सरदार हिते आहिनि, ॿियो क़बाइली जहिड़ा ॿियूं शयूं पाण में जहालत जे करे ॻोठनि जा स्कूल बर्बादु पिया आहिनि, एजुकेशन सही कोन्हे ॻोठनि में। हाणे छा हूंदो त बुनियादु पवंदो आहे ॻोठनि जे प्राइमरी स्कूल जो, किथे बिल्डिंग न आहे, किथे उस्ताद न आहे, किथे फर्नीचर न आहे, किथे क्लासिस न आहिनि, किथे स्कूल ई न आहे, बिल्डिंग भॼी वई आहे। त हाणे ज़ाहिर आहे उहे शयूं न आहिनि, त उनजे करे इहे मसइला थियनि था। बहरहाल कुझु वक़्त खां वठी जॾहिं ही प्राइवेट स्कूल जो सिस्टम अची वियो आहे ऐं उनखां पोइ नौजवाननि में बि हिकिड़ी कंपटीशन थी आहे ऐं हाणे जेको आहे सो मयारु सुठो आहे। तव्हांखे ख़बर हूंदी त असां वटि जीअं एंट्री टेस्ट डॉक्टर ऐं इंजीनियर जा थींदी आहे, इन जे लाइ असां वटि बि एंट्री टेस्ट थिए थी। त ज़ाहिर आहे जेकॾहिं क्वालीफाई करे था अचनि त पोइ बाद में ई असां दाख़िला ॾियूं था। उनमें इहो ई आहे त असांजे एंट्री टेस्ट में 50 मार्कूं हुजनि ऐं एंटर में बि 50 मार्कूं हुजनि, त उनखे ई असां एल एल बी में दाख़िला ॾियूं था। बहरहाल इन मयार ते नौजवान लहनि था ऐं नौजवाननि में शौक़ु आहे त ख़ानदान में जॾहिं हिकिड़ो माण्हू हिकिड़ो फ़र्दु पढ़ी पवंदो आहे, उनखे ॾिसी पोइ उन ख़ानदान जा माण्हू उन तरफ़ हली पवंदा आहिनि। बहरहाल उमेदु आहे त तमामु सुठा छोकिरा ईंदा ऐं सुठा हितां निकिरी करे सुठा वकील थींदा। साईं हाणे थोरो अचूं तालीम खां अलावा ॿी शायदि थोरो डिस्कशन कयूं त अलफ़ता मॉडल टाउन ठाहिण जो तव्हांजो मक़सदु छा हुयो, ख़ासि करे देरकी? जीअं त भाईजान असां रहिया आहियूं ॿाहिरि कराची, हैदराबाद, ऐं उते अहिड़े क़िस्म जूं सोसाइटियूं काफ़ी वक़्त खां जेके आहे सो आहिनि। त उन करे जीअं यूनिवर्सिटी मां वापसि असांजो हिकिड़ो इहो त बाबा हिकिड़ी सुठियूं सोसाइटियूं ठाहिजनि जिते 4 दीवारी बि हुजे, सिक्योरिटी बि हुजे, सेफ्टी बि हुजे ऐं ख़ूबसूरत बंगला बि हुजनि, वॾियूं रोडूं बि हुजनि, पार्क बि हुजनि, मस्जिद बि हुजनि, अहिड़े क़िस्म जो हिकिड़ो रुझान हुजे। त उन खां पहिरियों अचण खां पोइ असां पहिरियों यूनिवर्सल हाउसिंग कॉलोनी जे नाले सां देरकी में ठाहियो, देरकी बाईपास ते, उहो तक़रीबन 7.5 एकड़ जी हुई। ऐं उनखां पोइ वरी असां आयासीं अलफ़ता टाउन में। अलफ़ता टाउन में अॼु पीर बख़्श साहिब सां असांजी वरी भाईवारी थी, जेको यूनिवर्सल में उन वक़्त में रहंदो हुयो। पोइ उनखे ई असां जेका भाईवारी कईसीं, उहो तजुर्बेकार माण्हू हुयो ऐं इन दुनिया में अॻु बि प्रॉपर्टी जे कमनि में मुख़्तलिफ़ माण्हुनि सां भाईवारी हुयसि, त उनखे ई इन में आणे करे ऐं इहा शइ ठही आहे। उहे बि असां तरक़ी पसंदि सोच जा माण्हू असां चऊं था त माण्हू खे जेतिरो थिए तरक़ी करे, साफ़ सुथरियूं गलियूं हुजनि, सुठा स्कूल हुजनि, हवादार ऐं सुठा पार्क हुजनि, सुठा वण हुजनि, वॾियूं रोडूं हुजनि ऐं सफ़ाई हुजे, सिक्योरिटी हुजे। झटि खां पोइ माण्हू कंपनी में माण्हू जॾहिं वञे थो त ॿाहिरीं दुनिया भुली थो वञे त भई शहरनि में हालति न आहे, ड्रेनेज जो हालति न आहे, रोडनि जो हालति न आहे, रश जो हालति न आहे ऐं इनक्रोचमेंट जो हालति न आहे। माण्हू शहर में कारोबार धंधो बि नथो करे सघे ऐं फैमिली खे वठी को वञे ख़रीद फ़रोख़्त नथो करे सघे। पोइ इन जे करे माण्हू पैराइटी ॾींदा आहिनि ॿियनि शहरनि में वञण जे लाइ, रहण जे लाइ। जीअं एंग्रो FFC जा माण्हू अॻु में कराची खां जीअं रिटायर थींदा त वञी हैदराबाद, कराची या रहीमयार में वञी करे बंगला ठाहींदा हुया। पर जॾहिं असां हिते आया आहियूं त हाणे उहे सभु माण्हू रहीमयार खां छॾे ऐं सभिनि फैक्ट्रियुनि जा माण्हू, FFC हुजे, एंग्रो हुजे, माड़ी पेट्रोलियम हुजे ऐं ॿिया जेका मुख़्तलिफ़ इदारा आहिनि जंहिंमें मिसाल इंडस्ट्रियूं आहिनि, पावर प्लांट आहिनि, उहे सभु माण्हू पहिरियों पैराइटी ॾींदा आहिनि अलफ़ता टाउन खे।
राश जे हिसाब खां बि, किराए जे हिसाब खां बि, ऐं पंहिंजे प्लॉट वठण जे हिसाब सां बि। ऐं उहे पाण खे हिते सिक्योर सम्झनि था, हितां जो पाणी ज़बरदस्त आहे, मिठो पाणी आहे, ऐं सफ़ाई जो इंतज़ाम सुठो आहे, पार्किंग सुठा, रोड वॾियूं आहिनि, ऐं सिक्योरिटी आहे। 24 कलाक हिते सिक्योरिटी हूंदी आहे, बग़ैर कार्ड चेक करण जे कंहिंखे कोन छॾींदा आहिनि हिते। जो पंहिंजो महिमान ईअं अची वञे या कोई अची वञे पीर को इहे हरू भरू अचे को ॾाढो मुड़िसी करे गाॾियूं काहे करे भॼाए या ॿियूं टियूं करे। इन सभिनी शयुनि ते एतिरे ताईं जो तव्हां ॾिठा हूंदा त स्पीड लिमिट जा बि बोर्ड लॻा पिया आहिनि त भई कोई छोकिरो मोटरसाइकिल न वॾी स्पीड सां हलाए। उन ते अमल नथो थिए साईं, स्पीड लिमिट। अमल थींदो ज़ाहिर आहिस्ते आहिस्ते थींदो न। असां इन समाज जा हिसो आहियूं सभई माण्हू इन्हनि ते सिर्फ़ु जाम फता लठ ॿधी न वेही रहंदो न स्पीड ब्रेकर ते। जॾहिं सभिनि माण्हुनि खे शौर ॾियारिबो त बाबा हे अव्हां जे लाइ आहिनि, अव्हां जो एक्सीडेंट थिए थो, बचड़ा मासूम ॿिया टिया थियनि था, तव्हां फज़ील सां हलायो, आस्ते हलायो, स्पीड सां न हलायो। भला ऐं कंपनियुनि में अमल थिए थो न। एंगरो माड़ी पेट्रोलियम में तव्हां वेंदव त लिमिट आहे, उनजी लिमिट सां वेंदव त हिते बि आस्ते आस्ते इहे शयूं थी वेंदियूं। असां पंहिंजे तरफ़ां कोशिशि करियूं था त शयूं अमल में अचनि। अच्छा साईं, अल्फता टाउन में त काफ़ी फैसिलिटीज़ आहिनि, काफ़ी वण हे वो बिल्डिंग्स ऐं ड्रेनेज सिस्टम तमामु सुठो आहे, बिजली जो बि। ऐं शांति नगर में मूंखे जेको आहे, जेको सेकेंड टाइम मुंहिंजे हिसाब सां तव्हां प्लाटिंग कई शांति नगर कई साईं, होॾे रिसोर्सिस जी काफ़ी कमी आहिनि। मूं वारा मेट काफ़ी चवनि था ड्रेनेज सिस्टम सुठो न आहे। ऐं साईं इहो भला छो मटाई मारो छो सलूक था कयो था, अलफता में एतिरो सहूलियतूं आहिनि होॾे छो साईं? अलफता में जेका शइ आहे न भाईजान, उते ॾिनो असां 4000 वेसुओ प्लाट, हिते उहो आहे 8000 रुपया, 8 लख रुपया। ॾींहुं आसमान जो फ़र्क़ु आहे न। ज़ाहिर आहे उहो डेवलपमेंट फी भरनि था पाण माण्हू, रोडूं ठाराइण जो, ड्रेनेज जो, चार दीवारी जो, सिक्योरिटी जो सारो आहे। उनखां पोइ उनखे हलाइण जे लाइ बि मंथली फी आहे। उहो हिकिड़ो कची आबादी आहे, ऐं उन्हनि खे असां तक़रीबन 4 एकड़ ज़मीन त ॾिनीसीं जेके असां 4000 वेसुअ ते, ऐं उनखां पोइ ॿियनि खे ॾिनीसीं 10000 वेसुअ ते। पर पोइ बि जे असां पंहिंजे तरफ़ां करियूं था पिया, जेतिरी सहूलियतूं थियनि थियूं, कोशिशि करे उन्हनि खे वठी था ॾियूं। अॻे भेरे बि सरदार नूरमद लुंड खां बि असां कोशिशि कईसीं त 40-50 लख रुपए जो जेको आहे सो कमु उन्हनि खे वठी ॾिनोसीं। हाणे बि सरदार नादर खान लगारी MP साहिब, उनखे बि चयोसीं त उन बि तक़रीबन 50 लख रुपए जो कमु शांति नगर खे ॾिनो आहे। हाणे इहे सहूलियतूं एट ए टाइम त नथी सघंदियूं आहिनि न। या त तव्हां ड्रेनेज वठो, या त तव्हां टफ टाइल वठो। हर को चए थो त पहिरियों टफ टाइल ॾियो, ड्रेनेज जो कमु हले थो पियो। ड्रेनेज जो बि असांजे ज़हन में आहे, उनजो मेन ड्रेनेज जो प्रॉब्लम आहे असल, उहो पहिरियों असांखे हल करणु घुरिजे, पोइ असांखे वरी लोकल ड्रेनेज खणणु घुरिजे। बहरहाल असां कोशिशि करियूं पिया त उन्हनि खे बि फैसिलिटी ॾियूं। छा त मां पाण हिन वार्ड जो काउंसलर थियो आहियां। ज़ाहिर आहे मुंहिंजो हिकिड़ो शांति नगर नालो ई अहिड़ो आहे, जॾहिं मां नओं यूनिवर्सिटी खां छॾे आयो 86 में, ऐं 90 जे दौरान मां इहो पंप ठाहियो ऐं पोयों इहे हमारा विहारियासीं, त उन वक़्त में शांति नगर रखियो त मां ते घणा इल्ज़ाम हुया त भई इहो छो नालो रखियो अथसि। पर शायदि असांजे लीडरनि, असांजे दोस्तनि, असांजे अॻुवाणनि जिदोजहद करे कराची में अहिड़े क़िस्म जो हिकिड़ो सिंधी आबादी आहे जंहिंखे पंहिंजो कब्ज़े में आणे करे जेको लोकल सिंधी माण्हुनि खे जेको आहे सस्ते रेट ते उते ॾेई करे उन ॻोठ खे आबाद कराए, लीज़ कराए छॾियो। उनजो नालो शांति नगर हो, जेको कराची में आहे। कब्ज़े में साईं? ज़ाहिर आहे सरकारी ज़मीन ई कब्ज़ो करे उनखे ई त लीज़ कराइबो आहे न। कची आबादियूं लीज़ थींदियूं आहिनि कराची में। थोरो प्रॉपर चैनल मतलब लीगल? हा, लीगल नमूने सां थी वियो आहे न। लीगल नमूने सां लीज़ थी वियो, हर कंहिं लीज़ पियारे छॾी आहे। पर अॻु में त कचियूं आबादियूं हुयूं न। ज़ाहिर आहे उन ते माण्हू खे विहारींदो, जॾहिं उते आदमशुमारी थींदी त पोइ ई उनजो लीज़ थींदी न, ख़ाली प्लाटिंग जी लीज़ न थींदी। साईं आख़िरी इल्ज़ाम आहे तव्हां ते। तव्हांखे यादि हूंदो 2012 में मुंहिंजे जेको आहे चाचो जेको गोस्ता गोरखदास आहे, मुंहिंजो वालिद साहब ऑपरेशन मैनेजर MCB उधरान, त 2012 में हितां तव्हां प्लाट वरितो हेॾे शांति नगर में ई। त तव्हांजी अलफता टाउन जी सेकेंड फेज़ में असांजो जेको प्लाट आहे उहो कॉलोनी जे अंदरि अची वियो। मतिलबु असांजी इहो फॉर्चूनेट, असांजी ख़ुशनसीबी हुई। ऐं पोइ वरी तव्हां छा कयो, मतिलबु उन प्लाट खे जेको आहे असांखे कॉलोनी मां ॿाहिरि कढे ॾिनो, ऐं उहे डॉक्यूमेंट्स बि असां वटि जेके आहिनि मतिलबु अलफता जे अंदरि वारी जॻह जा आहिनि। त साईं इहो थोरो असांखे ॾुख रहियो तव्हांजो इहो भाईजान असां को ज़ोर सां कंहिंखे कोन कयोसीं। जंहिं दोस्तनि जो हुया उन्हनि खे इहे ई सस्ते रेट खां 10,000 रुपए में ॾिनल हुया।
पोइ जन माण्हुनि असांखे पाण वापसि कया, उन्हनि खे असां पैसा ॾिना। जेका दोस्त घर ठाही वेठा आहिनि, अॼु ॾींहं ताईं बि वेठा आहिनि थिया, तक़रीबन 30-40 घर अहिड़ा आहिनि जेका अलफ़त सां गॾु वेठा आहिनि थिया। असां उन्हनि खे डिस्टर्ब कोन कयो। जंहिंजा प्लाट ख़ाली पिया उनखे मुतबदिल या प्लाट उन्हनि वरिता या पंहिंजा पैसा वरिता। जंहिं पैसा वरिता असां पैसा ॾिना, जंहिं प्लाट वरिता उनखे प्लाट ॾिनो। असां कंहिंखे ज़ोर ज़बरदस्ती कोन कई आहे। असां इन शइ खे को सुठो कोन था सम्झो त कंहिंजो को हराम जो हक़ खाइजे। जॾहिं असां पंहिंजूं शयूं बि अलाह जे राह में ॾिनी वेठा आहियूं त ॿियनि खां असां कब्ज़ा खोरी करे या ॿी शइ करे असां छा कंदासीं? तव्हां पंहिंजे उस्ताद खां पुछिजो त हुन मुतबदिल या प्लाट वरितो आहे या पैसा वरितो आहे। ईअं असांखे कंहिंजो हक़ न खपे, ना कंहिं वरितो बि आहे। साईं उहा त जॻह अंदरि अची वई न अलफता में, पोइ तव्हां ॿाहिरि ॾियणु साईं असांखे ॾुख लॻो आहे साईं। तव्हांजो क्लास फेलो बि आहे मुंहिंजो चाचो, तव्हांजो दोस्त रहियो आहे सुठो। पोइ साईं हाणे हिकिड़ी शइ न, इहो तव्हांजो ज़ाती मसइलो आहे। दोस्त रहियो आहे मुंहिंजो, केरु रहियो आहे? अलफता में ईंदो, अलफता जा असूल आहिनि न, अलफता जा असूल आहिनि। आम प्लाट जी जुदा वैल्यूएशन आहे, अलफता जी जुदा वैल्यूएशन आहे। अॻु में ॿुधाए चुको आहियां। तव्हां अलफता जे वैल्यूएशन सां ॾियो पैसा, त असां ॾियण लाइ तयारु हो। जातो वठो, हे सारो वेठो आहे। असां त फ़क़ीर माण्हू आहियूं, ॾिसो था ॾिनो। अलफता वाहिद हिते असांजो आहे त जंहिंमें बुनियादी सहूलियतुनि सां गॾोगॾु मज़हबी सहूलियतूं आहिनि। तव्हां दीवान साहिबनि जे लाइ मंदर बि आहे, ईसाइनि जे लाइ चर्च बि आहे, मुस्लमाननि जे लाइ मस्जिद बि आहे। इहे सभु शयूं असां अवेल करे ॾिनियूं आहिनि। त असां में जेकॾहिं इहा शइ हुजे हा त पोइ त ॻाल्हि ख़तमु हुई। तव्हांजी का उते तव्हांजे वॾे जी न का बिल्डिंग हुई, न जॻह हुई, न ट्राली का मिटी जी सटाई आई, न कब्ज़ो कयो आई, न कुझु न कयो। पोइ असां उन्हनि खे पाण सभिनि खे घुरायो। दादा हाणे ॻाल्हि इहा आहे त हे पोज़ीशन आहे जहिड़े नमूने तव्हां चओ। अॼु बि तव्हां पंहिंजा असांखे अलफता जे हिसाब सां पैसा ॾियो, उहो प्लाट छॾो त अंदरि प्लाट ॾियूं था असां। अहिड़ी त ॻाल्हि कोन्हे। अच्छा साईं, तव्हांजो ॿाहिरियों छॾो अंदरि ॾियूं था, डॉक्यूमेंट्स बि असां वटि अंदरि प्लाट जा आहिनि। पोइ तव्हां वाक़ई राज़ी आहियो हिन हवाले सां? बाबा अंदर जी प्लाट जी पंहिंजी रक़म आहे न मुंहिंजा बाबा। 4 दीवारी जे अंदरि ड्रेनेज कहीं ठाराई आहे, रोड कहीं ॾिना आहिनि, रस्ता कहीं ॾिना आहिनि, बिजली कहीं ॾिनी आहे, गैस कहीं ॾिनी आहे, सेवरेज कहीं ॾिनी आहे। इन्हनि शयुनि जा पैसा आहिनि न, मुफ़्त जो माल त न आहे न। ॿाहिरि वारो प्लाट ईअं पियो थियो, 4 दीवारी को बग़ैर पियो थियो, साॻो शांति में ॿिया वेठा आहिनि थिया न मुंहिंजा भाईजान। ऐं उहा रक़म त माना पुराणे जेका सिस्टम हूंदो उन ते ॾिनी? कोई असां पुराणे रेट ते कोन ॾिनी आहे तव्हांखे। ॾहूण ते पैसा ॾींदा आहिनि। जेको 10 चई को वरिता उनखे 1.5 लाख रुपयो ॾिनो आहे। कंहिं खां बि असां अहिड़े हिसाब सां वरितो ई न आहे। सम्झो न, पंहिंजी रज़ा ख़ुशी सां हर को ॾेई वियो। त चाचो अॼु तूं यूट्यूब ते अची हली वियो आहीं, पर चाचे खां पुछ त तव्हां खां ज़ोर सां ॾंडो मारे खसी वियो आहियां, वरितऊं कीअं वरितऊं? खाता त असां सभिनी खे ॾिनासीं। ज़ाहिर आहे हिकिड़ो माण्हू ॿाहिरि वरिती, हिकिड़े अंदरि वरिती। पाण हिकिड़ा साॻा ई सर्विस नंबर आहिनि, ॿाहिरि बि आहिनि अंदरि बि आहिनि। साईं ॾुख लॻो हुजे त माज़रत साईं। असां वॾा आहियो, वॾा आहियो साईं, तव्हां वॾा आहियो, तव्हांजी इज़त इज़त आहे साईं तव्हांजी असांजे दिलि में। जेके रोडूं आहिनि ज़ाहिर आहे ज़मीन उनजी जेके वॾियूं रोडूं ठहनि थियूं उन्हनि जो बि हुननि ते प्लाट ते पए थो। ड्रेनेज जा पैसा प्लाट ते पइनि था, 4 दीवारी जा प्लाट ते पइनि था, सेवरेज जा उते पइनि था, चौकीदारी सिस्टम सारा ख़र्च आहिनि न। जेका बि टाउन प्लानिंग थींदी आहे, का बि शइ तव्हां कंदो त 37% तव्हांखे वेस्टेज छॾणी आहे। उनमें पार्क हुजे, मस्जिद हुजे, 4 दीवारियूं हुजनि, ॿियूं शयूं हुजनि, उहे छॾणियूं आहिनि। जॾहिं उहे पैसा ज़ाहिर आहे उन ते पवंदा, प्लाट ते पवंदा न। इहे माना अकॉर्डिंग टू द लॉ एंड ऑर्डर। हा, उनजे करे इहे सभु शयूं महांगियूं जॾहिं थियनि थियूं त उहे शयूं असां ॾींदा। घोटकी में ख़बर अथव, घोटकी में कोई माण्हू रोड जा पैसा था वठनि। 25 फुट जो रोड ॾियनि था, 15 जा 12 जा हुन खां पैसा था वठनि, 12.5 जा हुन खां था वठनि, ऐं उनजो खातो बि नथा ॾियनि। पर असां वटि इहो न आहे, असां कंहिं खां बि रोड जा पैसा न वठंदा आहियूं। चलो साईं ठीकु आहे, वॾी महिरबानी। ऐं मुंहिंजो चाचो आहे उनजी साईं पारत हुजे। तव्हांजो क्लास फेलो बि आहे, हाणे ई बसि लॾे आया आहिनि, कल्ह 3 ॾींहं शिफ्ट थिया आहिनि, त उनजी थोरी पारत जे साईं। वॾी महिरबानी साईं, महिरबानी, थैंक यू सर। क्लियर थी वियो न हाणे।